बाबूजी जरा धीरे चलो। हे भगवान, मोर तो करम फूट गे हे। काकर संग बांध दे हे मोर माँ बाप हा? आज नइ छोड़ंव। जे दिन मोर पिक्चर शुरू होथे, उही दिन एकर पिक्चर शुरू हो जाथे। बने सपड़ा हे। जतका एकर शरीर मोटा हे ना, वइसनेच एकर दिमाग भी मोटा हे। आज टूरी, कल टूरी, ये नइ सुधर सके। आज नइ छोड़ंव मैं एला। ये नकटी मन ला मोरेच आदमी मिलथे, हाँ? ले, ले, ओ ले, नकटी हो। बचाओ, बचाओ। नहीं। ते कोन अस, हाँ? मैं बंसी हंव, तैं कोन अस? मैं बसंती, ये घर के मालकिन। त मोला मारत काबर हस? ए जी, उठ ना। अरे, बने करेस भैया, तैं उठ गेस, नहीं तो मैं तो आज बहिरी पुरता हो जातेंव। अरे, ये रोज के तोर आदत हे वो, हैं? लड़का देखस लड़की ते मारामारी करथस, रुक ना, मैं बताथंव। अरे, तैं का बताबे? ये तो रोज के एकर भरम हे गा, ओखरे खातिर तैं ह मार खा गे भैया। नहीं जी, आप दुनों ला सुते देखेंव ना, त मोला शक होइस के तैं आज फेर कोनो टूरी लाने हस, तहाने गुस्सा में मैं ह ना। अरे, मोला मारे ल धर लिस भैया। अरे भाई, एकर मन में पाप भरे हे, पाप। वही पाप के कारण ये बेचारा मार खा गे। मोला माफ कर दो जी, भोरहा म मार परेंव। मैं तोला माफ नहीं कर सकंव। लेकिन मैं माफ कर सकत हंव। हैं? मोला सब समझ में आ गे हे, मैं भौजी कोनो गलती नोहे। अउ ये ठीक बात नोहे भैया, मैं बतात हंव। तैं सही कहत हस भैया, ये रोज रोज नवा नवा टूरी ला लाके इहां सुताथे। अब देखो, हैं? एके पार्टी मन हो गे हो तुमन रे, हैं? देख भैया, मैं फिल्म लाइन के आदमी हंव गा, गलत आदमी नो हंव दादा। देख का हे, कोनो लड़की ला सुते बैठे के जरूरत पड़ जाथे, ओकर व्यवस्था कर देथंव, ओमन के खाए पिए के व्यवस्था कर देथंव। देख अच्छा काम करथंव ना, अउ देख ये जबरदस्ती शक करत रहिथे। तोर कसम यार, तोर कसम मैं गलत आदमी नहीं हंव भैया। अच्छा ये बात हे ना, आज के बाद ये घर में कोनो लड़की नहीं आय, काबर कि मैं आ गेंव। चलो बने बात हे, अब ये सब बात ला छोड़ो अउ खा पी के सूत जाओ।